यहाँ का जागल रहती तब नु ए जागल में नहीं कि सुतल नहीं कि यहाँ के चल गइल बानी चल गइल बनी सपना में तनी हटी त है हां उठाई उठाई मके तो यहाँ का चल गइल बनी हे भगवान हम तो जानते ना रहे कि चल गइल बनी ठीक भाई दर भैया हाय बहना ना ना उठ गइले उठ अरे बानी कि ना सुनबा तो ना भैया देखी उठ तो। गइले तले कतना लोग कहत लकी रे चल गइनी अगरबत्ती घर के धो दिया औरत कहत रे कैसे धंधा ठीक बटे रे एगो बात कहनी हां कि कदू यहाँ के लाइसेंस बनी हम नहीं खित कदू हम काहे नहीं खेती कवाले को जरूरी बा मने कोनो जरूरी बटे तू कहबो अब होने दरौरा कहब तब टिकवाई ए महाराज कोनो भी चीज उम्र से बढ़िया लागेला या कहले हम कली ए बेटी हां रो हटी कभी पर चुटपुटिया बजाई हो ना छोड़ दो यही से कहिले का कि 7 पर 5 75 होला लफर के फरेला वो करे ना म लतर होला 7 पर 5 75 होला लफर के फरेला वो करे ना म लतर होला भीतरी से हो ऊपर से ना आज होय मुहवा चोलिया के बोलला नु वो करे ना म 76 होला ई चादरा हो 76 होय कोनो खिसवा झूठ नहीं के का कि कहां धरी छितनी त कहां धरी सागरे बबुआ पुरस्कार में आ गले ए बबुआ ना बबुआ आइले है कि बबुआ देता रहे देखी तो दे देनी तो 5000 लेके आई जाई बबुनी बेजी दे भाई देखी तो बुझा तक अंजलि के ह ई लड़का पुरस्कार में आइल बने दे दी है दूध पियो पुरस्कार मिल बड़े पुरस्कार में तो गाड़ी में लादी चलो जा भागो जा काम हो गए देख ली कितना बुझा तक हाले फिलहाल के भइल बा कोनो खिसवा झूठ ना रहे हां कहां धरी छितनी त कहां धरी सागरे कदू है मनीषा मरल से मोटकी त लौटले लहरी के भाग रे हटाओ रे अरे सटाओ रे अरे रहो रे तनी दांत बैठा के सो रे ई है एक खिसवा सच कर देतनी रोड़ा सुतरन है त अच्छा ना लगता देखे जागल पे कितना सुंदर लगता लेकिन गंदा गंदा इशारा करतनी है बढ़िया नहीं खेल लागो आय हाय हाय लहरी कैसे अरे लेकिन यही से कहिले का भेटतौ ना कि जब से गावाना करैल हाय परदेश बारा यहाँ के बात है आवरी कहनी हो का दो है चुनरिया बिहले मेहरा ओढ़ेली अरे तो उहे लोग तो हमहु कहनी है बिहले मेहरा ओढ़ेली तो हम का दोसर कह देनी हो हम का दोसर हम तो कहनी है कि हमनी के घर के माता बहिन मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो भाव देखनी हो वो तो ओढ़ले रहले बुझाता पानी के देह पर चोटी ओढ़ावल बा ऐसे कहिले का कि बिना बात के बात तू पाटी जान गलती नहीं खाता डाटी जान कि बिना बात के बात तू पाटी जान हरे गलती नहीं खाता डाटी जान होय सनातन धर्म बता एकरा के सनातन धर्म ही रहे दी जात के नाम पर बाटी जान पंचर भइल बा त सुलेशन लागी थूक लगा के साटी जान अरे खाही के बता पूरा हपचिए के खाली खाही के बता पूरा हपचिए के खाली लहरी जी काहे कि कुकुरन के जैसन चाटी जो लिया लाठी कुत्ता के भगाओ रे न तो वह दूटा सा हो जाए ना घरे के रहो अपना घाटे के रहो ए महाराज मेहरारू के शादी कोनो एगो लड़के से ना होई त काची से होई मेहरारू के शादी एगो लड़कवा से भइल बटे बेचारा नए नवेले बिया ओकर मरदा के ओकरा डिप्टी पर से फोन आइल बा जब फोन आइल तो ओकर मरदा चल गइल मेहरारू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कैसे मेहरारू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कौने भाव में औरत
दिया अपना मर्दा के नंबर हाँ ई गनगनात कहे बा फोन आवता और दिया अपना मर्दा के नंबर अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी बोलो श्रीमती भौजी देवी जी संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है तो लिखो भैया के लिखो अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक 95 500 फूट धरावो टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना हेलो हेलो इस रूट की सभी लेने व्यवस्थ हैं कृपया 9 महीना बाद डायल करो ए देवर जी का हो इतना महीना बाद डायल करे के करता है व्यवस्थ बा व्यस्त बा दूसरा नंबर दी तो दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु आ लहरी जी में सटाइए ना हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाईँ को अनुरोध में भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ भिङ भिङ गाना सुनन्छ ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं ए देवर जी बोलो ई त बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे धो ले बनी अच्छा नेपाल धोले लो हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना हेलो यात्री को कृपया ध्यान दें जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनता एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही है सुविधा के लिए खेद है चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई त बुझाता स्टेशन पर धो ले हां तो अब के सही जगह पर गइल बा अब ट्रेन धके जाई मर्दा लगे दी भैया के अपना अच्छा तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई हाँ हो गई 80 38 36 टुस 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 अब साफ करता हेलो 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 के राजा जी हा तू डिंटेलवा के मम्मी बोलो तारे का हो ए राजा जी का हो राउर गोड़ छुके गोड़ लगता जाई हो गोड़ पहुंचल बक्का होई जाए ए राजा जी का हो अरे ओरा कब घरे आवतनी अरे घरे के तरह आई ए राजा जी हां हमारा रुपया पैसा कुछ न चाहिए हाँ। बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझन कि मोय संपत्ति हमारा लग ही बाटे अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले आवत तो ए राजा जी हमरा चिन्ह न चाहिए तरह का चिन्ह ना लिए ना हम सोचले तरह का गोल में छुछी ले आवत गोड़ में के छुछी होला हमरा वो न चाहिए तो घेटी में का पाल ले आवत नहीं हमरा वो न चाहिए तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रह अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हाँ डॉक्टर साहेब कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हां तो बुझाई जे मोय नोटे धरता घरे रहनी तो भागावत तलू की बहराजा आयो बोलावत तारू जब जीत करता रहो नु हाँ तो हम टिकट कटा ले बनी अच्छा आ उधियात चली आवत टिकटवे पौधिया चला मत टिकटे को दिया औरत कहे तरी कैसे लेकिन गाना का भाव लगल कैसे
एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता का कहता लहरे कैसे रोकी बोली तने हुका लगे दुगो गर्भवती हला दिया माला पहना दिया गइलन गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बंद भइल अभी का पिछवा खोसिले दुगो गर्भवती एगो लइका एगो लइकी के मैटर हटे कैसे कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के अरे सटा बेकीना तब बोल रे पत्थर की आहो पतारा का से फोटो बेकीना तब बोल रे पतर की हाय मोटा का से फोटो बेकीना पक पक पट जानू कि सिरुआ भद खाए लगबू यही लड़के सहारे औरत अपना मर्द के कहत रही कैसे बाबा कहतिया तू से टूटा ही पलानी में तरस जवानी कोई बकहिया कोई बकहिया कोई बकहिया मुखिया जी मेहरारुआ कहतिया कैसे तू से टूटा ही पलानी में तरस जवानी आई बकहिया कोई बकहिया लागल दिलवा में हटी लागल दिलवा में हटी आई औरत कहतरी कैसे कैसे कि हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आहा हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आ हमरा से जुदा भइल के तोहार इतना जरूरी रहे रहे अरे होय तो अभियो कुआर बारी तोहरे ला होय तो अभियो कुआर बारी तोहरे ला तोहरेला ई ना जनली कि तोहरा मुंह में राम और बगल में छोड़ी औरत कहतरी कैसे कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारो हमरा डॉक्टर साहेब जी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारो जब से कामना करो परदेश बाड़ा हो कि भेजल घारा वा
बहाना एक कहूँ सोन देश बारा औरत कहत रे कैसे कि जब से गावाना करोला परदेश बारा परदेश बारा और का कि भेजल घारा वह ना एक कहूँ सोन देश बारा आजकल के 2-4 गो ऐसन ब्यास हो गइल बड़न सन अरे मारे कि हमरा के कैसन कैसन अभद्र शब्द बोल के सोचत ना कि हम आगे हो जाए हो जाए हमें आगे हो जाई तो से का होगा लेकिन वो कुछो कहलो से हमरा फर्क नहीं था पड़े आला हमें का मतलब होगा हमनी के से का मतलब बाटे उ चाहत ल कि हमनी के नाम धरस के हमनियो के बढ़ी से आगे हाँ लेकिन ऐसन हम करब ना ऐसा गलती ना होई हम अपन मंजिल पर जाइए करह उ चाहे कतनो गोर घींची लो हाँ बोल कैसे संहरी जवनिया अरे छोड़ के गइल बड़ा कनिया कनिया से एगो याद पड़ल डॉक्टर साहब का एह रह दिया रुको रुको यहाँ के कहने ह का कि एगो हिया के संभारते बानी हाँ हमरा के कदू संभारते बानी हाँ घरे तो जलवैया सब देखो तरस हमरा के यहाँ के संभारत नहीं यहाँ के संभारत तो बताई जो घरे वाला के संभारत हो अरे पटीदार पटीदार ने संभारी हां ओए देख करता उहे देख ले थोइल कैसे कि भोला कैसे संभारी जमुनिया के कैसे सवारी जवनिया अरे छोड़ के गइल बड़ा कनिया के लास्ट में रतिया कहतिया कैसे हरे रमन रूपे ससे राजा भाई जाई के परदेश में समझइब कहिया लागल दिलवा में हई आई के बुझइब कहिया हमने के उ ना हो सकी रो टाइम बताओ तो जब हमने क्या होते